होरमारिन जोहार, जय मूल निवासी। अरा दव पैरी, अरा दव उल्ला। भाई बहिन बगारो, नीम मेंजकादर नखान कि आरक्षण, आरक्षण ही नामे मेंजकादर मला। तो नम्है भारत देश नू आरक्षण ही नामे ती जे लड़ाई भिड़ाई का मनमुटाव चलरते रई। नीम एरादर गोट्टा भारत नू एसन मराठा आरक्षण, एसन एन्दरा आरक्षण, एसन एन्दरा आरक्षण, आरक्षण ही नामे ती लगातार आलर ही मझी नू कटिक तनातनी मनते रई। इदिन नाम अख़दत किमने। तो आरक्षण एन्दरा हिकी इदी? इदिन कटी बड़ाई नैने तेंगा बेद्दन निमन कि एरा एका बारी नम्है भारत देश आजाद मंजा मला। अदी ख़ोख़ा लगभग 3 साल संविधान कमआ गे लग्गिया। संविधान जे कमऊ आलर रहचर और गोट्टा भारत नू कुद्दा कुद्दा ईरियर और गोट्टा भारत नू ओन्टे समस्या रई अदिन नाम अख़दत किम, अदिन मनर जातिवाद, क्षेत्रवाद, भाषावाद रई मला। तो नम्है भारत नू भेदभाव अजम बग्गे रई। इदिन नाम अख़दत किम। तो अक्कु एन्ने बग्गे भेदभाव मनते भारत राजी नाम एकासे चलाबओत, अंग्रेजर गा चइल केरर, हाँ, अंग्रेजर राजी नना लगियर, आर चइल केरर। तो नम्है भारत नू एकासे राजी मनो, आजाद भारत नू। तो कत्था इसन किम मल इजी, आद कटिक मुन्धारे काली। तो भारत राजी नू एन्ने बग्गे 6243 ठो जे जाति ता आलर रअनर इसन भारत नू, आर एकासे भारत राजिन आजाद उइयोर हुरमी उल्ला गे। तो ईद ओन्टे सवाल खड़ा मंजा केरा। ख़ने संविधान कमना नू उर्मिन ती मुन्ध नू जे कोहाँ नामे बरई आद हिके डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर्स गही। आस गने और रअनर, तो आसिम हनी संविधान जे लिखो बरी आस कोहाँ आलस रहचस और आसिम लगभग हुरमी चीजन आसिम लिखचस बा। तो कत्था एन्ने मंजा केरा कि अक्कु भारत नू राजी एकासे ननोत, ख़ने आस जे कि 1000 साल ती नेकन कूटी नंजका की उइका रहचका चार, नेकन कि सामाजिक रूप ती का, आर्थिक रूप ती का, जे शैक्षणिक रूप बअदत मला, अत्तु ती इसन तरकुटी नंजर की उइका रहचका चार, आरिन हूँ लोकतंत्र नू जे शासन अरा प्रशासन मना लगी, अन्नु आरिन भागीदारी चिआ गे, अन्नु हूँ आरिन अड्डा चिआ गे कि ईर हूँ लोकतंत्र नू शासन अरा प्रशासन नू बरअर की तम्है इसन भागीदारी चिओर। एन्ने कत्था मंजा ख़ने इसन बरचर बा कि होरमर गे भागीदारी मन्ना रई। तो भागीदारी मना गे डॉक्टर अम्बेडकर्स अरा जे संविधान प्रारूप ही समिति जे रहचा का असन जे संसद नू जे शुरू शुरू बना हेलरा ख़ने आलर जे लीडर मंजर की केरका रहचका चार, आर जे गोट्टा भारत ता आलारिन चार भाग नू खट्टियर बा। एकासे मुन्ध नू मंजा जनरल, ख़ोख़ा नू मंजा ओबीसी, अदी ख़ोख़ा नू एससी और एसटी। और अदी ही ती जे धर्म जे परिवर्तन नंजकर रअनर आरिन उइयर माइनॉरिटी नू, जुक्की संख्या नू रअनर एन्ने। तो इसन एन्ने मंजा कि जे भी शासन अरा प्रशासन नू जे भागीदारी मनो आद जनरल, एससी, एसटी, ओबीसी ही नामे ती मनो। इसन भागीदारी ही सवाल एन्ने मा मंजा कि भागीदारी निंगा गे शासन प्रशासन नू जे चीतारो मला, आद एकअम धरम ही नामे ती, एकअम भाषा ही नामे ती, एकअम क्षेत्र ही नामे ती, एन्ने ही नामे ती इसन हूँ भागीदारी मल मनो। ई भागीदारी निकिम आरक्षण बअनर। तो नमा गे होरमर गे अख़ना ईद चाड़ हिके कि आरक्षण एन्दरा हिके। इन्ना ला कुछ आलर एन्दरा बअनर, नीन एंग्है धरम नन मल मनदय, अदिगे निंगा गे आरक्षण मा ख़क्खरो। मिंदरी मला इदी। तो धरम ही नामे ती आरक्षण मा ख़क्खरी नेका गे हूँ। शासन प्रशासन नू जे प्रतिनिधित्व जे बअदत, जे अगुवाई नना कानर मला, संसद नू, विधानसभा नू, का जे भी प्रशासन नू, जे एकअम विभाग नू हूँ कानर, आर असन धरम गही नामे ती असन आर गे अगुवाई नना गे असन कभी मा ख़क्खरी। नीम यइद नंजकर अकी दिन। अक्कुन तो आलर एन्दरा बअनर कि नीन सरना धरम ही जे पूजा पद्धति रई, का अदी ही जे रीति रिवाज रई, रूढ़ी प्रथा रई, अदिन नीम अम्बका चिच्चकय कि नीन अलग-अलग नीन धरम मना लगदय, का ईसाई धरम मना लगदय, का इस्लाम धरम मना लगदय, का सिख, का बौद्ध, का जैन मना लगदय, होले निंगा गे एसटी आरक्षण मा ख़क्खरो। तो इसन एन्ने कत्था रई कि जे एसटी जे कैटेगरी बंचकी रई मला, ई एसटी कैटेगरी नू 801 जे आदिवासिर ही जे खोड़हा रई मला, 801 खोड़हा ता आलर गे एसटी कैटेगरी कमचका रई। और एससी कैटेगरी इदिन कमचका रई, लगभग इन्नु 1700 जाति रई एकदन कि भारत नू अछूत बआ लगियर नेकन कि आर ही एख़ ती हूँ आरिन परहेज नना लगियर। आरिन छुअर ना का आर गने कत्था कमना गा ढेर गेच्छा ता कत्था हिके। तो आ 1700 जाति रई आद SC हिके। और 3200 जाति आद हिके OBC, और जे बछरई आद हिके जनरल नू बरनर। और सामान्य जनरल नू नेने बरनर आर ना तो सामाजिक रूप ती आर ही पिछड़ापन रई, ना तो आर गुसन शैक्षणिक रूप ती पिछड़ापन रई। तो इबड़ा दुई ठो जे कत्था हिके, आद अलग बात हिके। तो इबड़ा दिम आधार हिके सामाजिक और शैक्षणिक पिछड़ापन नेखा गुसन रई। का सामाजिक रूप ती जे कि पिछड़ापन का अछूतापन रहचकी चिआ, अदी ही आधार ती इसन कैटेगरी कमतारा केरा। तो इसन धरम ही नामे ती एक ओन्टे हूँ कैटेगरी मल्ला बंचका। नीम अख़आ, धरम ही नामे ती कोई कैटेगरी मल्ला। जनरल कास्ट एका धरम ता रई हिके, अदी कोई हन्नी धरम ही नामे मल्ला सन। OBC एका धरम ता रई हिके, आद हूँ कोई नामे मल्ला इसन। SC एका धरम ता रई हिके, आद हूँ कोई नामे मल्ला इसन। ST एका धरम ता रई हिके, आद हूँ कोई नामे मल्ला इसन। अदिगे नमा गे अख़ना हिके कि SC, ST, OBC और जनरल नू इबड़ा धरम नन मल्ला खट्टका कि ST गे सरना धरम मनो, SC गे ई फलना धरम मनो, का OBC गे आद मनो, का ई जनरल गे ई धरम मनो। तो धरम नन इसन कैटेगरी नू मल्ला खट्टका। नीन धरम आद फ्री रई, आलर गे होरमर गे आजाद रअनर आर की एकअम धरम नन हूँ आर मना ओंगनर। तो आरक्षण इदिम हिके कि आद शासन और प्रशासन नू भागीदारी ही कत्था हिके। तो भागीदार नीन एकासे मने? जब तक कि नीन जनरल, SC, ST और OBC जे कैटेगरी मनी अन्नु नीन मा बरए, तब तक नीन आरक्षण ही जे शासन प्रशासन नू जे भागीदारी ही कत्था मनी मला, अन्नु नीन भागीदार मना पोलदय। तो एन्ने कत्था हिके, औंगे आरक्षण ही जे अवधारणा रई, ई जे आरक्षण जे भी हनी बंचकी रई मला, तो इदिन नमा गे अख़ना का इदिन बुझुरना बहुत जरूरी हिके और चाड़ हिके। तो औंगे भाई बहिन बगारो, नमा गे धरम ही नामे ती कोई आरक्षण इसन भागीदारी ही मल्ला ख़क्खरका। अदिगे नमा गे अख़ना आद जरूरी हिके। औंगे निमन हूँ एन बअदन एन कि इसन धरम अरा जाति गही नामे ती नीन कभिया मल लड़ा। एन्देरगे कि जे जाति जे भारत नू 6243 ठो जे जाति रई मला, आ जे जाति आर्थिक रूप ती पिछड़ा, सामाजिक रूप ती पिछड़ा, का शैक्षणिक रूप ती पिछड़ा, एन्ने इसन मंजकी रई। औंगे निमन एन होरमारिन एन अर्जी नन्दन, बिनती नन्दन एन कि धरम गही नामे ती, का जाति गही नामे ती, जातिन गा इसन ग्रुप कमचके चिचकर रअनर मला, औंगे धरम गही नामे ती कोई आरक्षण मा ख़क्खरई। और धरम ही कोई कैटेगरी मल्ला इसन कि एका कैटेगरी नू एका धरम नन सज्जकनर, आद हूँ मल्ला। औंगे नमा गे होरमर गे बुझुरना के चाड़ हिके कि धरम अपना आस्था और विश्वास ही कत्था हिके। औंगे धरम ती नीन नेकन हूँ अपना धरम नन नीन जबरदस्ती मनता पोलदय। का नीन आरक्षण ही का भागीदारी ही आदि ही इल्चका एदर की नीन दोसरर ही धरम नन छिनआ हूँ पोलदय। का आरिन नीन धरम नन अमा मनआ, अन्ने हूँ बआ पोलदय। औंगे नमा गे इदिन अख़ना हिके कि निंग्है धरम नन मा मनदस, औंगे ती नीन आसिन नीन संवैधानिक अधिकार ती नीन वंचित नना पोलदय। एन्देरगे कि नम्है धरम संविधान ती मल चलरई। एन्ने हूँ बात मल्ला। औंगे ती धरम ती मुन्धारे गुचा, होले नमा गे संविधान ख़क्खरई। औंगे नमा गे अख़ना हिके कि जे भी भारत नू फैसिलिटी चितारई काली, अबड़ा हुरमी दिकिम संविधान ही नामे ती चितारई काली, और फैसिलिटी एकासे चितार कालो, अन्नु निंगा गे SC, ST और OBC ही कैटेगरी नू मन्ना मनो। और ईद हूँ लगभग अक्कुन 100-200 साल मना चिआ, इबड़ा कैटेगरी हूँ खतम मनो कालो। एन्देरगे कि जब तक समाज नू भेदभाव रई, चाहे आ जाति ही नामे ती भेदभाव, चाहे धरम ही नामे ती भेदभाव मनते रओ, तब तक इसन भागीदारी ही कत्था मनते रओ। और भागीदारी कभी लोकतंत्र नू मुंजरी है मला। औंगे नमा गे ई जे भागीदारी ख़क्खरकी रई मला, शासन और प्रशासन नू भागीदारी, ईद नमा गे धरम ही नामे ती मल्ला ख़क्खरका। ये दिन अंचकरा के। औंगे इन्नला आलर धरम मनु आलर का मा मनु आलर का धरम नन ओन्टा धरम ती उरखर की दूसरा धरम नू कानर, आरिन जे कि धार्मिक आलर रअनर आर एलगतानर, पहें अन्नु एलगताना ही कोई मतलब मल्ला सन, एल्चना ही कोई मतलब मल्ला। नीन आजाद रअदय भाई, एन्देरगे कि गोट्टा भारत नू निंगा गे संविधान दिकिम अधिकार चिई। नमा गे अख़दत का ई जे नम्है भारत देश अक्कुन धरम ही एका नियम ती हूँ मा चलरई। अक्कर मला, अगर धरम ही नियम ती चलरओ मला नम्है देश, होले सती प्रथा दुबारा लागू मनो कालो। बाल विवाह दुबारा लागू मनो कालो। का निंगा गे गंगा दान चरक पूजा, का हुरमी दिकिम धरम एन्दरा बओ आ कानून दिकिम लागू मनो। औंगे ती नमा गे अख़ना रई कि धरम ही कानून ती नम्है देश कभी मा चलरओ। अक्कुन नमा गे जे संविधान रई मला, अदी गे मिसन संविधान लागू नन्तारा केरा, और नमा गे जे संविधान ही अदी ही चाड़ ती, अदी ही कारने नमा गे भागीदारी ही जे मौका ख़क्खरा मला, शासन अरा प्रशासन नू 1000 साल ती नम्है पुरखर जे तरकुटी नन्तर का केरका रहचका चार, और आरिन जाति ही नामे ती का जाति ही, जातिवाद ही कारण ती आर गरीब हूँ रहचर, अशिक्षित हूँ रहचका चार, का अपमानित हूँ रहचका चार। अबड़ा ती अक्कुन नमा गे छुटकारा ख़क्खरा केरा, और अदिन नमा गे बरकरार उइना रई, और हुरमी उल्ला इदिन उइका रआ, और इत्तु तिम नम्है उन्नति मनो, और नम्है जिंदगी नू सुख शांति ही इदिम डहरे हिके, संविधान गही डहरे नू एका, और संविधान निमा गे मुक्ति चिओ, और संविधान ही डहरे दिकिम नम्है मुक्ति ही डहरे हिके, नम्है गे आजाद रअना ही डहरे हिके। औंगे ए भाई बहिनरो, आरक्षण इदी धरम ही नामे ती मा ख़क्खरी नमा गे। ये इदिन नंजकर रअके। तो नीम एंग्है वीडियो नीर कर, एंग्है कत्थन मेंजकर, औंगे निमन एन ढेर बग्गे धइन बअदन, जोहार, धन्यवाद।